फिर जन्मा बड़ा भाई, धाम धूम से पिता जन्मा, जन्मा यारो, फिर जन्मी मेरी माई। बंडू महाराज सुंदर असो भजन बोलो। शून्य कार्याती आयची क लागो, शून्य कार्यान जायरच। कतेती आयची न कत जायरच। सुंदर असो विषय काढो। बरेचसे विषय लिदो। ए, थांब रे। कशे ढाबळ खिचू तो थांब रे, तू घालून बेसते। वो ढाबळ कशे धरस रोज माहिती। ता तू लानी घरती। असोच काय बोललो नाही, लोक ढाबळे धरसू तू। हाव बडा। हॅलो। विशाल, हो। मस्त भजन बोल रहो, पण मार भेनेर भरोसे गाडी छ। हा। ही एकल्यान जमेनी। जमेनी। हा? हाव। बाईर भरोसे शिकार कर रहो। हावनी। मन मालम रही तीन जाग नेवाळो मार भेनोय। हा। पण विशाल ध्यानेम रखाड। हाव। विषय एक कोनी काढो। आहा। विषय बकम काढो। घणे काढो। धुरापे काही कोनी लेगो। आहा। महादेव कन क लागो। वा। पाच परी र। पाच परी। अन झुपडीम बलाय। वा। हा? हा। विशाल। हो। महादेवही छेनी। हा, पार्वती छेनी। धरती छेनी। आकाशही छेनी। काहीच छेनी। वा। कतेती आय? कतेती? आय कत्ती? भोंगा माईती। हा? भोंगा माईती आय। छेनी आकाश छेनी रे बेटा धरती। निराकारी पुनरा सगुण आपण गोई भगवान। तारकासुरेर वात कतरी लबाड मारो। वा। जो आपणासी ठावे तो इतरासी सांगावे. शायने करून सोडावे सकळ जना. खोटो बोलणं महापाप छ। हा। द्वारकासूर जतरी राणी कुण मेलो तो 16,008 छ। हा। ये छोडायर बाद। वा। होटो अंदूर मालक वंदून न लेवाळ र। हा, हा। आणि ई कच, हा, कुंवार छोरीन कुण मेलो। हावनी। कुंवारी रे काय हो? ए, शेवायावाळी रे। आणि पाड़े जातानी जीव देरी। वा। जन श्रीकृष्ण भगवान को दुना। हा। हा? हा। बाबा, हा, जातानी को। को। तम एकही जीव मत दो कला, हम केर भरोसे पर रा। वा। हमेन आयदच काही। आहा। ओ दन ओर नामेर कुकू लगायो। लगाय। ओर सोबत। वा। सत्यभामा वेत्ती। हावनी। हा? हा। ओर सोबत? सत्यभामा वेत्ती। अरे जे आपणे नाव ओतरा का आपण? हा। लबाडी मारे। छेनी। एम काही आपणे नंबर मळेवाळो। हा, कोनी रा। विशाल। औ। खोटो बोलेर छेनी। आहा। मन मालम छ बंडू महाराज। हा। ऊ रती पाव चाकरी पर्या। हा। आध्यात्मिक आहे माई। धास धासन पूरो गोना ठालो कर नाको। हा। तू कतराई धाटो हो, हा, तो ती पब्लिक बेसेनी। हा, हा। शेलपुळीन चालेवाळे बळदेती मदन चुरो वेनी। वेनी, वेनी। मेडिकल चालेवाळे बळदेती चुरो वच। वा। आणि दुसर बळद निर्या हंगन फरसडी भरस। हा। ई मदन चुरो करणो मन, मन। तोन फक्त धासणो। हा। तेजप मार भेनेन भजन बोलणो। हा। दी तीन वेळा झटको मारोज कोर सुधोर। हा। झटके परत बटाले जायचे, मार भेने वनवास करीस। फोकन्या। निकळ जाईस। साप सपोळ्यानी वळवळ कशेन करो? बरसात पडी। हा। साप सपोळ्यान बडाया। वळवळ करत। वळवळ वळवळ करन समुद्र्यान केरो। हा। साप सपोळ्या, तार छोरी मार छोऱ्यान दिची काही? सापेन केरो। सापेन कोनी, समुद्र्यान डायरेक्ट। समुद्र? साप सपोळ्या लाग मग घणो मोटो हो काय को। घणो मोटो हो काय को। पण समुद्र केला बेटा। हो। मार छोरी तार छोऱ्यान दुचू। दुचू। पण चैतेर मिनाम डिग्री कला। चौथे मिनाम आजो कला। म्हणजे जन गळती रच महादेव। हा। जन साप सपोळ्या खोदो भेंची सुबीत लाभच काय? लाभे। लाभच बापू। लाभे। हा? हा, हा। ओ कोरी कोर कसं नाही ते सिदोड। सिदोड। निरा शिदोडेन डाय हलारो तांडरो। हा। लेणो छेनी न देणो छेनी। हा। और हनु समझेनी, हा, कि यही दुरेती पामण आयच। माई आयच। स्वतः के गल्ली में तो कुत्ता भी शेर बनता है। वाह। बाई सोबत छ म तो काई बोलेवाळो छूं। वाह। हिसाबे हिसाबेती र। हा। बाई लेकलो लेन थोकलो लोक आज मुकाबला करे। हा। हा? हा बरे। आपणे सोबत कुण छ? कुण? येर विचार करन बोलेरो। जरूर। विषयती, म भजनेर विषय काई काढो तो? हा। एक अजब दिटो छाटीतीर मनक्या। मर्दा चाल वाटेती। तू तो आध्यात्मिकेर PhD कर मेलो छी कच। हा, किंग छी नी। किंग छी नी तू? वा। हा? आपण तो काई बोलेच कोनी। आपणे मनेती आपण शाणो करणी करे। हा, हा। कैकईर पुट्याप लक्ष्मण लको तो। लको। स्वतःला छी काई? कोनी। ओ, रावणेर भेन। हा। सुपर्णका। सुपर्णका। सुपर्णकार पुट्याप लको तो। हा। पण जेर पुटो जेन दकाई। हा, हा। जेर पुटो? जेन दसाई नी। हा, कारण जगेम नानक्या बणन जायत विचार। हा, मिठो दाग रे। तीज भजन बोला। हा। पण इज्जतेर बोलन जावा। हा। जास्त डाय हलाय मजा छेनी। हा। वा। बाबा छेनी, आकाश छेनी रे बेटा धरती। पार्वती पुछे शंभूला, निराकारी कोण? कोण? सगुणामध्ये आपण दोघं, तिसरे भगवान। भगवान। आणि विशाल? औ। धरती छेनी, आकाश छेनी। छेनी पवन पाणी रे। कैक चले गे जगेम ज्ञानी। येरो भेद करो कोनी रे। कैक चले गे जगेम ज्ञानी। ज्ञानी। येर भेद कळो कोनी। कोनी। कतरा असे बंडू सरी तो कतरा लांडू पांडू चले गे। वा। कतरा कने चले गे। अरे चले गे। हा? वा। बाबा? हो। जनाज को? को। कितीक मेले कोटान कोटी? अन काय रडू लागो एकट्यासाठी? काय रडू लागो? एकट्यासाठी। बाबा? हो। वात कशी वेगी? कस? एक टांडेम राजा र। कुणसे? कुणसी रे, तू हवे ना नी रे। एक टांडे माई राजा। राजा र, खूप पिसावाळा मनक्या र बंडू नाही। अरमान। अरमान पिसा र। हवनी। दौंडी दिनो। दिनो। जो कोई कला कागला पकडन लाय। लाय। ओन 10,000 रुपया इनाम। वा। सारी लोकच कागला पकडेन धाटे। धाटे। असे डोकरा सरी काही बी। कत? कागला पकडे ना। हा। अब कागला केन पकडणू कर लागे रे। हवनी, केनी पकडू। पण आंधळा खाळ्याम हांगोळी कररो। वा। माई डूब। अन उचा। माई डूब। उचा। अन हानू करेर वेळा। अन टाळी बजायेर वेळा। अन वर हातेम कागला आयेर वेळा। वा, एकच वेगो। जना आंधळो कु केरो। हा। अबे कशान भडक रे छो बे? हा। कागला पकडणो काई मोठ वात थोडी छ। हा, हा। ये बंडू महाराजन पकड दो आज कला कागला। कुकरन। कुकरन। तो काई जायनी कुकरन। वो काई कला आंधळो। हा। कतराक पिसा देरो कला, एक कागलान 10,000। 10,000। अब आंधळो एक पकड लिदो आलादी। हा। आवगो। आवगो। वो कागलान काई किदो, हात घाल लिदो। काकेम। काकेम। दुसरो पकडलो कला 20,000। हा। 10 मार मन, 10 मार टांडरीन कलागो। हा। 20,000 वे आज कलागो। दोई जणा। अन वंदून केरो। हा। तमेन काई कागला पकड दो आपे? हा। कागला पकडलो मन। ये आंधळे। ये बंडून। हा। हम कसे जावा महाराज गोडी? गजब रे। आपण कोणी जाते आता किरी वावर। काई करेनी कोई। का? John Deere tractor मारसे तोड ताडन येऊ जडे मडे। कोण? गजब रे तू। मग मुद्दामच कज्या खोडतान रोज वाचे। महिंद्राची, महिंद्राची। वो ढोलकी कोणी वजावर मग काई करू? ही कुत्रोज मोफर। येन कशी रे ढोलकी फोडन लाय रे। हा। हाव रे। अरे दुसऱ्या तांडरी आपल्याला पाणी दिनी तो रिस कळलो काय? काहीच नाही। दुसर करला रो। हा। द्यायच्या नी। हा। तू की मा हा कररोची। कोण जाते आजी तर? हा, पण तो मार सासू धणीच छी। हा? सासूचं काय? अच्छा, अच्छा। डोकरीचं काय? छे रे? हा? छ काय? नव्हे तो बेस गाडी दुसऱ्याला तुझो। मार ओडीचं। दी तीन डोकरी वाट डेकरीच। महाराज। हा? तार ससुर जीवतो छ? अच्छे नाही करण ले जा रे फोकण्या। तार ससुर? हा, मार सासू छेनी। येर कती करा तू सासू? हा। ये गंगाखेडे मळती तीन डोकरी। तारा जीवतो छ? गंगाखेडे? गोरमाटीरी। चालच काय? हा। चाल। खरो का? जमीन जीव लागत राखच। छेनी, एक धोती तांडरी कोण करी येतो, धणी कोण करी येतो? एक धोती। तारा साहेब जीवतो। तांडरी सारून बरोबर काय मुंडे दात छे, तांडरी करून कसं? अतरा सोपाच काय बापू? हा? यानं तो तीन झटका आगे, तार काही मिळाच। तांडरी लार मत लागे। हा। ट्रर्र हंगास। हा। विशाल। हो। आंधळो कागला पकड लिदो। पकड लिदो। पण कागला घाल लिदो बगलेम। बगले बाई। हा? हा। बगलेम घाल लिदो। हा। आणि आजी पाणीम डुबो। डुबो। आणि दुसऱ्या कागला सारू ऊंच हात किदो। एक काके बाहेर वडगो। वडगो। ए तेरे अरे, हमारा रिंदा गाळी रटा। अरे याडी। आजर भजन अलगच रे। हात मारी याडी। अरे हसाणू नाही जमीन काय? निरा कुतीच मारे रो। वांद्रे नाही ये डोळा रो डोळा। ओती थोडी भजन निकळत। नवीन याडी गाळी दिला, तिथं काका लागत। कोण? काका कोनी मग? का? मर जाय पण काका कोनी मग? का महाराज? अरे परगाळ्याकडे हानू बिडेन काका के को? हा। डोकरा मार घर चलो, आमो घर छेनी तरी। कसर? मार याडीन पूछरो आ। हा। तू सुधाकर महाराज याडी छी काई का? हा। म्हणजे यार भोजाई लागो। हा। काका का नहीं आपण, मर जाय आपण। काका कुछ नहीं मई। काही भरोसो ही तो लेट ट्रकेर पेचकाळ पकडन निकली आई। दकारोत मनी हात करू। अरे आवा विचार। असे बाहेर रतन खत्री। द्या। हा? कोणी 2 लाख जायस खांडी चुचू कर। अरे नकली लोक छ। हा, हा। नकली। हा। तांडरी के तो गदगदच करू रोज। हा। छेनी आकाश छेनी रे बेटा धरती। चंद्र छेनी, सूर्य छेनी, नव लाख तारा नारायण। कतरी वाळा पुरती पाणी। मालम छेनी माना रे। आहा! विशाल? अहो। हनु एकला बळीराजान गर्व आवगो। हा। म छू तो? कोई छे। म छू तो? कोई छे। बळीन पाताळेम घालेवाळो? हा। भगवान। भगवान। आपणे घर जमीन कितरी? 4.5 एकर महाराज। केर नामी? महाराज नामी छे। तारी याडी नामी? मार याडी नामी छे। तार बापेर? मार बापेर नामी छे। म्हणजे तू अंदुरांग जलमगो तो काय तार नामी छो? तार याडी बापेर आंग तू जलमगो? काही भरोसो मग ना, आटे आखान मरता तेरे उपेक्षा करून लिहितो। अरे हा, पण वो तार आंगाडी जन्मे, तू अंदुर आंगाडी जन्मो? कोणी, म मार याडी आंगाडी जन्मो। तू? अन पण तारी याडी? हा। लोक बांधन कुटी आहे नी? बस मारा। एवढी दोन दोन जणा मेले भजने, मग एकलो छू, मग काय करू? मग ढेर नाचू कुछ, मग मार सोबत नाचा कोण? तू काय? तू की मग बापू? एक ढाबळन शेरान की बोळा करू तू। नाचायचं डोकरा। महाराज। तू दुसरी फेरी लातो तो नाचे ना। हा। तयार र पण। अरे रेस जत्तानी पण। हा। थंडी मंडी पडच। लाच। गोड वाढन सोय। लाच करू करू डोकरा आकात रोज काय? लाच म्हणजे तोरकू मग। हा। नानक्या मोठ्यान कळच। काही? तांडरी कळलो पण तेन लागेल फक्त एक वार होत। का? खामी आहे कारखाने म्हण का? कोण काय मालम छे? काय काय? हा? तू कुंवारो? तू काय महाराज? बच्चाच। ऊच केरो छू। काय? जाय दे, बारक्या छू, दूध पिता छू। हा। जाय दे। करे विशाल? पण ये बोकड्या दाढी फुटगी नी। कोणची? ये आपल्या ढोलकी। येन तो काटेर सर आप नवमी ना। दाढीवाळो बोकडा छे नी। येन काटेर छे। का? हा। तोन खूब? का? यार कसो वेरोच? हा। वसणागो आटो, अब पिसागी खोडी, तार वसणागो आटो, तार पिसागी खोडी, मसालो वेगोच रेडी, तारो मसालो वेगोच रेडी, देव संकटे पडगो याडी न बकरा लेरो कोनी तार दाडी। देव संकटे पडगो याडी न बकरा लेरो कोनी तार दाडी। देव संकटे पडगो याडी न बकरा लेरो कोनी तार दाडी। आहा! बकरा ओर याडीन पूछ। काई? बकरा? ओर याडीन पूछ। एक छळीन पाटण बकरा हुये। हा। पाटण बकरा? हुये। बकरा गप गप पियो। काई? दूध। दूध रे। काई मत कर। दूध। अन पाट जको पियो कोनी। का? ती काय की पाट? म्या करन कर। हा। ती का पाट? ती का पाट? परायण छोडे तो धास जांबुटे सामू। हा। पाटेन वेच नाके। वेच नाके। खटी के। एकलो बकरा पीन लटियरो। साट्या जो। ओर याडीन खूप पूछ। हा। या। या। ये बळदेर वार्निश लगा रे, घुगरमाळ बांध रे, मटाटी बांध रे। हा, झूल ढाक रे। आणि येंदूर सन सन आपणो का छेनी या? आपणो छे रे बेटा कला। ये डोकरा नाही, जीव जारो वरो। अवया करा, पचवाया करा। वा। ओर याडी की बेटा। आपणोई छे कला। आपणोई सन छ कला गो। दवाळी छे रे बेटा कला। हा, दवाळी छे कला। वा। दवाळीन काय करायचे कला गो? आपणे निकला गो, गेरू लगावच, रंग लगावच। हा, वार्निश लगावच। वार्निश लगावच कला गो, फुलेर हार बांधच कला, गळेला कला गो। आपण ओरकन बंदो तो मिंडा। मिंडा। उ कला दवाळी 2 महिना रेगी कला। आपण दसरा। दसरा वर वरच आवच कला। हा। अन दसरान काय करायचे कला गो? चरकन काटच कला। हानु काटेनी, ओके, चरकन काट। नाचेवाळे बकरा भातच लोक। नाचेवाळे। ए, चरकन काटच। काय करच या कला? काय करच? काय करच? चोको बुरच। वा, घट बुरच। तोन टिको लगाच, वत हुबो करच। वा। तो पर एक झारी पाणी नाकच। हा। सारी घर तोन धोकच। हा। तू धडधडी लिदो की हेट पटकच। हा, पचच। एक टांग उच्चेतीन एक हेटेती लच। हा। अन तो पर छरी फेरच। वा। अन पच नारेजा करच। हा। अन मार ससरेर हाते प फेरच। फेरच। काहीच काय नारेजा। हा। काहीच काय बापू। खाऊचू। हर रोज खाय रो रे। कळजो नुस गल जाऊचू। गरज तो दात पडा मेरोज काका। हा, नारेजा चाबेन जायचो, माई खुटीवाळो छ। हा। जाडे पाळली। हा। करे विशाल? आओ। वच्च दसरा आवच, वच्च। हावनी। वचक वचक किदे? किदे? वच्च दसरा आवच। हावनी। वा। बाबा, हा। चेरी हगा हजा येरी बेडा धरती। कोठून आणली अग्नी धुनी दिली चेतून. चेतून. या धुनीची राख झाली किती भरले वजन. वजन. धडा नव्हता नव्हती पासरी. वा. मुठ्ठी भरल्या तीन. तीन. विशाल, कोई छेनी। छेनी। जनार वात। वा। म कोनी केरो। हा, हा। मी नाही अधीमधीचे, मी देवाच्या आधीचे। देवेर आंगेर छ करन संत कच। कच। मी नाही, हा, अधीमधीचे। मी देहाच्या मी आधीचे। देवाच्या आधीचे। वा। करन साधू संत के। के। एवढी लोक बकम अभ्यास करमेलेच। वा। PhD करमेलेच कच। हा बनी। PhD करमेलेच कच। जरूर। आपण छटी छटीन रा। रा। का? हा। माई जायन जमेनी। हा, हा। माई जायन जमेनी। वात कशी वेगी विचार? कस? समुद्र मिटकी पोरी। कत? समुद्रेम। समुद्रेम मिटकी पोरी। आणि विचू काटे पर रो। हा। विचू? काटे पर रो। ये डोकरा नी तडफडारो ओर साळीर वायाम जाय। के रे? विचूर साळीर वाया परली काटे पर। विचूर साळीर वाया परली काटे पर। आणि फुल न र समुद्रे। हा। मिटकी बडाई आरी मिटकी। हा बरी। मोकळे हात पग छोडन पोरी। पोरी। जना ई रोरो। हा। भाटाडेती। रोरो। जना मिटकी पूछी, बेटा। आओ। तू का रोरोची कला? का कलागो? मासी। मासी। मार साळीर वाया परली काटेम छ। हा। मायर ले मेलो छूं कलागो। हा। अन जाऊन केरो पण आता फुलच छेनी कलागो। हा, हा। जना मिटकी केरी, मन मासी केरोच कलागो। हा। मार भेनेर छोरा छे कलाई। म्हणजे बेटा, हा। तार याडीन म वळखूं छूं कलागो। हा। तार बापेन वळखूं कलागो। हा। बेस मार पुटे, तोन छोडी आऊ छूं कलागो। म्हणजे मिटकीर भेन ती का विचूरी याडी? अरे तू हाय ना का नाही, मग घेऊन अंगेर काय कोण रे? केरी घरे बाकी बीचे भाटा पटकू करे रो। भली काय कजी आवरी? हा। छनी रोसन कुट काय ना? अव, हा। चमकणू कोनी विषय। हा, चमकेरच कोनी आपलं। जे लोक चमकगे, हा, वो मरगे। वंदुर घरे माईती बीर वटा लेगे, मरगे। अच्छे भले कसे ले जाय? अच्छे भले? पाच धणी तांडरी वटा लेगे, मारी माई बेटी तो। कोण वटा लेगे? द्रुपदान कोण वटा लेगे? दुर्योधन दुशासन। लेगे कोनी? द्रुपदान वटा लेगे। पचा? कत लेगे महाराज? वावरेम राडा विणे ना। कत लेगे महाराज? वावरेम लेगे राडा विणे। ढोलकी। विशाल? हा, विचू केरो। मग काही जरी बोलियो। हा। वात पॉइंटेप लान छोडू छूं। हा। वात? पॉइंटेप लान छोडी। आणि येंडो थोडी छूं। हा। पिसाळो कुत्रा काट मेलो मन। हो। बाबा। हा। विचू मिटकीर पुटे बेसगो। बेसगो। पाणी नायकी मिटकीर चाल। हा बनी। विचूर काई चाल? हा, विचूर पोतू जाईल। कनाई कुतोन मग। हा। जेर जेर एरिया नायकी जेर जेर एरियाम चालत। चालत। दूर मनक्यार काई चाले आज? काई चाले नाही। हा? हा। काई चाले नाही। हा, हा। जरा मिटकी वच वच अशी की। हा। थांब रे। थांब नी पे, कसे बोलीची तू? मार प्यारे डिस्टर्ब जावच नी शे। कशेर महाराज? कशेर महाराज? डिस्टर्ब। एक वात बोलू छूं, एक वात हर दादा। हा। एक वात बोलू छूं तो। एक वात हर दादा। वच वच अशी की मिटकी नखरा की। नखरा कीदी। डिस्को डान्स मारी। कसो काई? आई सगाई मारे मनेरी। हा। वाट देखू दनेरी। दोन कशेन हसणार साळो म्हणत्याचे नी। आजी सगाई आरीच काय तार? माळकरीची काय को? रटान घोळ करी तर कारोची। आई सगाई के तू हसरोच। तार सगाई आई नी आबा। हा, हा। तारा धोती, काय गलाल सुतळी। हा। 1 रुपया। 1 रुपया। अन बस पोहा मोहा वेटत वेटत नाही तर पो। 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 तार सगाई तोन लेन कुण रो। हा। एक नदी दुखणेर पामणो। तार काही मर्दा के जाओ काही। अरे, नायक। हो। दात पड गया आमली चुचुचन तरी तयारी छे तार। रोज बोला। विशाल, हा? मिटकी वची वच अशी की। की। अन नखरा कीदी। कीदी। आणि विचू को मासी। मासी। तार पगू पडू। तार भेनेर छोरा छू। वा। तू डूब जाईस। हा। मन माछळी खा लिए। खा लिए। आणि मिटकीर पोवणो कूछ। कू। हेट मुंडी। उच्च टांग। उच्च ढेकरो। हा। आणि बुडकान लावस। हा। पिक, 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 पिक करती म्हणजे उच्च आवस। हा। आंग पाणी पिवत लार मोतच, आंग पाणी पिवत लार मोतच। हा। हा। हा बरी। हानू मिटकी किदी। किदी। काटेप चले गे। चले गे। जना ईच रोयन लगो। हा। मासी, हा। मारी याडी किती कला, मार भेन मळी समुद्रेम तो मार फोन नंबर दिया है। हा। अभी मिटकी को, मासी, हा। नंबर लेला कला। लेला कला। थांब बेटा कला, कागद अन पेन काढूच कला। काढूच कला। कागद अन पेन काढलो। काढलो। आणि येन नंबर देणो। देणो। अब तो नवीन जायचं। हा। सायबर डमीचा डाव असू शकतो, तुमचा पैसे चोरण्याचा डाव असू शकतो। 0030 वर फोन करा। काय? अलगच छूय। काय? कोण्याही कंपनीतून तुम्हाला फोन आला, हा। सायबर डमीचा डाव असतो, तुमचे जमा केलेले पैसे चोरण्याचा त्यांचा डाव असू शकतो। तर कधी असं झालं, हा। तर 009 वर फोन करा। काय रे? फोन काय रे? कुठं काय रे? काय रे? हो। हो। नेमका नंबर देणो। देणो। असो काटो मिटकी धोळ सफद पडगी। पडगी। हं? T, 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 T. T राडायला लागली। ईशाल, लोक घणे खराब छ जगे। हा रे। भारी खराब छ। हा। करन कुचू बाबू। हाव। संत महात्मा को। हो। कदे दिलायो अग्नि ढूंढ। भाई। आहा, या धुनीची राख झाली किती भरले वजन? वजन। धना नव्हती नव्हती पासरी मुठी भरल्या तीन। पहिली मूठ फेकता झाले हा। धरतरी निर्माण। वा। तिसरी मूठ फेकता झाले कैलासी गगन। पण एक मूठ फेकोच कोणती? वा। असो हरीरो खेळ छ जना। 1.5 पिसार पुस्तक वाचल्यानी विषय, वा। पण लोकुन कन बेसेदाय। हा। हा? बाबा, ओ। रावण डड्डर किदो। किदो। फटकडा लारती घाले, गांगेती काळ लागेलो। हावली। लारती फटकडा लागे, मुंडे सामून काढे। अरे। एके आवाज कोनी वो फटकडा। हा, तर एके फटकडा 150-200 आवाज। हा। काही कमी रे रावणेर घर? काहीच ना रा। 7 कोटी तांबो। हा, 7 कोटी पितळ। 7 कोटी सोनं। 7 कोटी चांदी। 80,000 तांडरी। 1 लाख छचार। हा? 1.25 लाख पोतीपोत। जकोण ई टांडरो। कुणसो? बंजारा समाजेर संस्कृती की। हा। काही काम रात्री भली टांडरी घर छोडन जाय। केला? बंडून। चले गो, चले गो। काही कामच काही रे। काहीच ना रे। हा? हा बरे। बाबू? औ। ई डोकरा को, ई डोकरा। हा। गड छोडी आयो लोकोपती। रावणिया। गड छोडी आयो होता। हा, सेला भुली आयो। सीतारे कारण। बोल को आयो। वगाडो आयो। हा बरे। आवडा धजोपती रावण वगाडो वेगो, तू किती मन डोकरी करा। करा। मरेल काय तो ना? जल्दी। बचनी। आवडा टांडरो वगाडो आयो, वगाडो। हा। वो डोकरा काय आवगो मारा। हा? ऊ कोनी मांगरो, ऊ तो गोळा येन बेठो छ। हा। कोनी तुझी जरा धोके। हा? हा। काय करत विशाल? हा। करण डोकरा को? हा। काया नगरी मा जोगी आयो रा, आयो रा पामणो, काया नगरी मा। हा भाई। काया नगरी मा जोगी आयो रा, आयो रा पामणो, काया नगरी मा। काया नगरी मा जोगी आयो रा, आयो रा पामणो, काया नगरी मा। काया नगरी मा जोगी आयो रा, आयो रा पामणो, काया नगरी मा। एका तालाती ताला तिसरे ताले महाराज। हा भाई। एक तालाती ताला तिसरे ताले महाराज। एक तालाती ताला तिसरे ताले मा जोगी आयो रा। वा वा। तालाती ताला तिसरे ताले मा जोगी आयो रा। सवाते ताले मा हलायो, हलायो पालणो काया नगरी मा। काया नगरी मा जोगी आयो रा। त्या गावचं काय आडनाव तुमचं? तुमचं. पाहुणा आहे तो रंगारी, त्याचे राहणे दसवे द्वारी. द्वारी. पाहुणा एकाएकी आला, नगरीत उजेड पडला. वा. पाहुणा एकाएकी गेला, नगरीत अंधार पडला. अंधार पडला. पामण बणन आयचा पामण. हा, आणि पामण बणन एक दन होटो जायवाळ छा. जरूर. लाखेती कमाई रे भिया. हा. लाखेती कमाई. हा. हा? हा बनी. हरिचंद राजा सरीके ना. हा. नऊ खंड छोडन 10वे खंडे चले गे. चले गे. जर तांडरी बक्की डोमा घर. वा. जर रोहिदास बाळेर मट्टी कोनी मन बसा काही वेळ दिने. हा. 1 रुपया सारू. वा. असे लोकूर कोनी चालो. चालो. असे बंडूरन बंडूर चाले वाळोच काय? चाले नी रा. आणि कोण चाले देवाळो जात? हा बनी. हा? हे तो सुधाकर कचा आगारी ती काळ्या खोरीची नी. काळ्या खोरी? इज्जतेती जर पामणो आहे विचार, वा, तो लोकून बेसन गादी नाकच. गादी नाकच. चहा दच. बावन पोया दच. बाईवन भिया कच. वा. आणि ऊच पामणो. पामणो. 12 एक वाजता जर वहिनी केन लग्गो. लग्गो. बाई नंबर लेन केन बलास. केन. देवरेन असो डांग लेन. नानक्या. नानक्या. अबे लगू मन बाई केरो तो. आणि आपण रात्र तार बाई वावरेम चलो मन भोजाई केरोच के लागे. आपण भोजाई घरेम कुंडन दिने हात. केन. मन. का? केटानी भोजाई क्या? हा? हा बनी. आचो जर पामणो रो. रो. बस स्टँड वाट लगायन जाव. आवच। अन वो पामणे कच। भिया। मार्ग आतेक दन आजी आयस रे। अन ऊच पामणो जर रातोळा दसेक हजारेर गादी भिजो नाको। दारू पीन जर गोदडी मुत दिनो। मुत दिनो, पामणे मारच। हा। वलटो बांधन। पामणे। पामणा आयचा, पामणे सरीक। हा, रेन जायच। रेन जायच, काही कमायर छेनी। वाह। क्या लेकर आया था जग में? क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध कर आया यारो। हात पसारे जाएगा रा। तर विषय सांगू वळेर छ विशाल। वाह। मार विषय र। हा। अजब दिटो छेटी तीर मनक्या। मर्दा चाल वाटेती। मर्दा चाल वाटेती, कुण कची बापू मरगो करन। हा, बापू। आज बापू जीवतो छ, आज। जीवतो छ। ये मंडळीर माई छ। कत? तुळशी मंडळी। येते, ऊच तो कळेनी। मळनेर मार खाया। कोईच मारेनी। ये मंडळी कत बेटो। ऊच तो छ खेळ विशाल बच। संत को जोत से जोत जगाते चलो। और प्रेम की गंगा बहाते चलो। हा। वाह। प्रेम की गंगा बहाते चलो। बहाते चलो। वाह। बाबा, ओ। भक्ती केन कळी विशाल। हा, फक्त सेवा भाया। जेता भायान। रामराव बापून। रामराव बापून। नाईक साहेब। हा? हा बनी। केन कळी भक्ती। नाईक साहेब। भक्ती रो नाद सेवा लालेन माला जेता। लालेन माला ये नाचे वाले नाचिया लगाई माला। ए भक्ती रो नाद सेवा लालेन माला जेता। हा, भक्ती रो नाद सेवा लालेन माला। जेता लालेन माला। नाचे वाले नाचिया ना। काई माला? भक्ती कु किदो विशाल। कु। छो छो मीनार जाती तोड नाको सारी। 50 भजन बदलार छेनी विशाल। हा, हा। बलाय लोक तो बलाय, डबल मत बलाय द। हा। दीज भजन। हा। मारपेक्षा जास्त टाइम महाराजेन दो। हा? हा, मार वेगो तो चालच नी। पण काई ओ माई नाराज छेनी। का? मार माल विशाल मात्रावाळो जरी रो। हा। बिचवाईर भाजे, बिचवाईर भाई। हा। तमार तांडे मग पांठे या तो ये तीन चाकी ऑटो भोंगा लगा। सोयाबीन, उडीद, मुंगाचा, कंट्रूचे तांदूळ, डाळवा आहे का? हा। मात्रा लचकोर मात्रा सोयाबीनेरो। हा बनी। पण बिचवाईर भाई वेचच। वेचच। लोक अभ्यास कतराई वेच करमेले विशाल। वा। पण वेचेर टेक्निकल छेनी। छेनी। शेतकरी फक्त माल पिकावच, हा। पण वेचे सारू व्यापारी लागच। लागच। वेचे सारू व्यापारी लागच। नाही तर शेतकरी बोल क मार्केटेम जातानी। हा। रुयर जिनेम जान बोल क भाव ओर गाडीरो। मारन उंदर पटकलच। का? हा। पण केणो नी बाबा, बंडू महाराज छू, मार घरे रूच। हा। आणि म सुपर कॅरेट लगावू छू कर। हा, कसे? वत वकिली चाले देईन। चाले देईन। मारे उंदो पटकलच। हा बनी। फक्त आपणेन पिकातू आवच। हा। हरास करतू आयेनी। आयेनी, आयेनी। हा, जोडन विनंती बेटी मंडळीना, हुई सेवा मेलू तमार चरणे कना। हा, भाई बोल। माफी मांगू छू टांडेवाळेना। हा। भूल चूक लेलो पदरेम जना। वा भाई। हरी बंद करू मारो भजन। घण दुरेती आयो छू तमार मलकेना, डर लागे शरमना। हा। बाबू। चमकेर काई काम छे, हिम्मत पकडून बोल। कोनी रे। जसं येऊ तसं देखिए आपण। चमकणो लागत नाही। नाही, या खाएंगे ना तो वा खाएंगे। कोनी, कोनी। कोनी वेदात। हा? मन तो वाटलं खुपसा खापसी होत लोक। कोनी रे। हा? कशाने केली मारे? हा? बिचारा भररे दोई जणा पेट भरे। आपण सिंगल आयचा। सिंगल निकळ जाय। हा बरी। ईज मागणी सटाणे। जय जय भारत, जय सेवा।